चतुर्दशे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे सगाप्ते अस्मिन्ने वर्तमाने व्यवहारिके प्रभवादिषष्टिसंवत्सराणां मध्ये स्वस्तिश्री विरोधिनाम संवत्सरे दक्षिणायने उत्तरायणे हेमन्तऋतौ मकरमासे शुक्लपक्षे सप्तम्यां सुपतितो वासरः वासरस्तु शुक्रवासरयुक्तायां रेवती नक्षत्रे संयुक्तायां रुभयोः शुभकरण एवं गुणसकलविशेषेण विशिष्टायाम् अस्यां शुभतितो अस्य यजमानस्य जन्मनक्षत्रे जन्मरासो जातस्य नामनक्षत्रे नामरासो जातायाः हस्तनक्षत्रे कन्यारासो जातस्य रामकुमार सुन्दरं नामधेयस्य यजमानस्य अतिशीघ्रमेव विवाहकार्ये मंगलकार्ये जयप्राप्त्यर्थं ग्रहस्य सकलदृष्टिबाधा दोषनिवारणार्थं शल्यदोष नेत्रदोष निवारणार्थं यजमानस्य जातकस्य सर्पदोष निवारणार्थं राहुकेतुग्रह दोष निवारणार्थं मंगलदोष मांगल्य दोष निवारणार्थं श्री स्वयंवरा पार्वती अंबिका परिपूर्ण कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थं अग्रम युग्मांगुलं प्रोक्तं ग्रन्थिरेखांगुलं भवेत् दिव्यगुलंदवलयं भवेत्रस्तु लक्षणं यदा इन्द्रस्य वज्रं स्यादे यदा शूलं जगरस्य जा नमः वैराग्याय नमः ईश्वर्याय नमः पद्मानाभद्मोऽध्ये ओम ह्रीं आधारशक्त्याय नमः आनन्दाय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय ईश्वर्याय नमः पद्मानाभद्मोऽध्ये ओम ह्रीं बालाग्नेय स्वाहा बालाग्नेय स्वाहा बालाग्नेय स्वाहा बालाग्नेय स्वाहा बालाग्नेय स्वाहा बालाग्नेय स्वाहा शिवाग्नेय स्वाहा शिवाग्नेय स्वाहा स्वाग्नेय स्वाहा बालाग्नेय वौषट् स्वाहा स्वाग्नेय वौषट् स्वाहा इति पूर्णाहुतिं दद्यात् आज्यं निवेद्य बालाग्नेय वौषट् स्वाहा शिवाग्नेय वौषट् स्वाहा इति पूर्णाहुतिं दद्यात् आज्यं निवेद्य आत्माडगाय नमः वं गं मुद्माय नमः वं गं मदवत्नाय नमः गं दङ्गबालाय नमः वं गं मृगाय नमः वं गं धर्माय नमः वं गं ज्ञानाय नमः वं गं वैराग्याय नमः वं गं ऐश्वर्याय नमः वं गं धर्माय नमः वं गणानां गणपतिं प्रवामगे कवेङ्कवीनाम् उपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पदगाणशृण्वन् मोदिविश्वे ददादनं ॐ ह्रीं ह्रीं क्लीं ग्लां ग्लौं गं गणपते परवरद सर्वजनं मे वदमानाय स्वाहा ओम गणानां गणपतिं प्रवामगे कवेङ्कवीनाम् उपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पदगाणशृण्वन् मोदिविश्वे ददादनं ॐ ह्रीं ह्रीं क्लीं ग्लां ग्लौं गं गणपते परवरद सर्वजनं मे ददादनं ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लां ग्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वदमानाय स्वाहा ओम गणानां गणपतिं प्रवामगे कवेङ्कवीनामोदरमोत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पदगाणशृण्वन् मोदिविश्वे ददादनं ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लां ग्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वदमानाय स्वाहा ओम गणानां गणपतिं हवामहे कवेङ्कवीनामोदरमोत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पदगाणशृण्वन् मोदिविश्वे ददादनं ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लां ग्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वदमानाय स्वाहा ओम गणानां गणपतिं हवामहे कवेङ्कवीनामोदरमोत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पदगाणशृण्वन् मोदिविश्वे ददादनं ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लां ग्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वदमानाय स्वाहा ओम गणानां गणपतिं हवामहे कवेङ्कवीनामोदरमोत्तमं श्री महागणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं वक्रकर्णं भाषमंशधारिणम् अभयं वरदं रक्तेर्विद्यानं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं रोत्पजन्नघं रक्तवाददं रक्तगन्धानि लिप्ताङ्गं रक्तपुष्पैकपूज्यं भक्तानि गम्भिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्बोधं च भृत्यादो प्रकृतिवृहात्रम् एवं ध्यायति यो नित्यं योगी योगिनाम्बरः ॐ नमः व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते सुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने
पूर्णागुदये सर्वमेवाप्नोति ततोरियं वै पूर्णागुदये अस्यामेव प्रतिष्ठति ॐ क्लीं ह्रीं क्लीं क्लां गौं सर्वजनमेव समानाय स्वाहा ह्रीं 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 कमले कमलालय मदालक्ष्म्याय स्वाहा